छड़े जे 1000 रकातुन का शादी वारे जी हिकड़ी रकात जो अजर मथे। छड़ो मानू 1000 रकातूं पढ़े किथे आ केड़ो सुवारे में आज 1000 रकातूं पढ़ंदो रुकियो आ ना पर जे करे बिल्कुल पढ़े भी सही छड़ो मानू 1000 रकातूं पढ़े ऐ सगरो शादी वारो हिकड़ी रकात पढ़े 1000 रकातूं को अजर मथे। सुभान अल्लाह। ऐं हबीबन करीमन फरमायो आ त तव्हांजे लाइ तव्हांजे घर वारी में भी अल्लाह ताला अजर ऐं सवाब रखियो आहे। सुभान अल्लाह। घर वारी के ॾिसण निकाह वारी ज़ाल के ॾिसण इबादत आहे उन सां कुर्बत करण इन जो अजर ऐं सवाब आहे। ऐं जेकॾहिं घर वारी के गिरह ठाहे खाराए त ॿिन नफ़लनि जो सवाब। सुभान अल्लाह। औरत पंहिंजे मुड़स जे घर जी बुहारी थी ॾिए पंहिंजे मुड़स जे घर जी सफ़ाई ख़िदमत थी करे न जेका बुहारी थी ॾिए अल्लाह हुन जा गुनाह बुहाराए साफ़ कराए छॾे। सुभान अल्लाह। जेका औरत पंहिंजे मुड़स जे घर जी ख़िदमत थी करे उनखे मुजाहिद जेतिरो अजर ऐं सवाब थो। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। समझो था त औरत जे लाइ शादी खां बाद अजर ऐं इनाम जा अंबार आहिनि ऐं मर्द जे लाइ बि शादी खां पोइ अजर ऐं इनाम जा अंबार बिठा आहिनि। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह।